परमिला, ए परमिला, कहाँ मर गे भैरी पोथी कथों? अरे ए परमिला, परमिला। ए परमिला। काय? मार दुनिया ल बाहिर बोकरा भेड़ा सन चिल्लाथस, परमिला, परमिला कहिके, का होगे? कहाँ मर गे रहे परमिला? पानी भरे तो गे रहेंव का वो? अरे नहा खोर के आ गेंव, तेल कंघी ल दे न परमिला। त कस वो, ते नहा खोर के आ गे हस, त मैं तेल फूल ला धर के खड़े रहूं? आय? तेल फूल ला पठया माढ़े हे दई। हाँ रे भाई, खैर वो बात ला छोड़, बड़ जोर के भूख लागत परमिला। का साग रांधे हस वो? मैं हूँ। हाँ। मैं हाँ? हाँ। जिमी कांदा ताय वो। वाह, रात दिन साले तोर जिमी कांदा खाबे त पेट खजवाथे, मुंह खजवाथे, बस खसर खसर खजवात रहो। एकर छोड़ तोला कहीं साग नहीं मिले? ले देखत हो बहिनी हो, आय? एकर छोड़ कहीं अउ साग नहीं मिले कथे। जाए बर अपन बारी, लाए बर जिमी कांदा, उसन के रांध देन। कैसे बहिनी हो? उसन के रांध देन। अब का बताओं बहिनी हो, जब ले एकर घर में आ हो, फकत रात अउ दिन कांय किटिर, कांय किटिर करत ही। डोकरा नहीं तो कभी तो मोहब्बती लगा गोठिया लेतेस। त यहा उमर में तोर सन मोहब्बती लड़ाओं रे। I love you my darling, ऐसे कहि के कहाथों। तो लाज नहीं आय, दो दो झन लइका मन के रहत ले, मोर I love you my darling का जवानी छे बुड्ढा खस। ए, ते ये बता, जब ले मोर घर में आ तोला का चीज के कमी हे? का चीज के कमी? का चीज के कमी हे? का चीज के कमी? हाँ, का चीज के कमी? बताओ। हाँ। आय, अतेक बड़ माता रानी माढ़े हे दाई हो। हाँ। आय, त चल ना जी, माता रानी कर एकर घुमा के ला देबे। कते कते डहन बने बने बइठे, मार झांकी माकी सबो डहन हवे, ते डहन घुमा के ला देबे जी, दुरुग रायपुर डहन घुमा के ला देबे के कहे हो। कहाँ जानी बहिनी हो, आत गलत के बड़ चेंदरी नी ले त घुमा लेगही हो। ते ये बता, चेंदरी नी ले कथस, ओ गोड़ के कहाँ के? ये हमर मइके के। ए कनिहा कहाँ के? मइके के। ओ टोटा के हा? मइकेच के। अउ हाथ के चूरा? मइके के। अउ दूनों टूरा? मइकेच के। हाँ, तभे तो कथों, ये साले दूनों झन टूरा मन मोर बात काबर नहीं माने कहिके। त तहूँ हर करा सल्ला पूछथस वो? सल्ला पूछथस वो। ये बता, खूंटी में कमीज ला टांगे रहेंव, 500 रुपया पैसा रखे रहेंव बिजली बिल पटाए बर, वो पैसा कहाँ हे? 500 रुपया? हाँ। हाँ, ओला त मैं पचकौला दे हवं। वाह, त पैसा ल पचकौला दे देस वो? हाँ, ओहो। मंगिस त दे देन। का बता, कहाँ हे टूरा, चिल्ला के ला? उही डाहन तो गे रिहिस वो, पंचमी हे दाई, खिचड़ी बांटत हे बरही म कहिके। खिचड़ी कैसा ले? अउ बुला ते हा। ये पचकौल, ये कते डाहन हस रे? आधा से टूरा मन के मारे परेशान हो जाथों। काय दाई, काय होगे बाबू? दिन भर दाई ल खिसियात रथस। तोरे सेती ताय बे। मोर सेती? मोर सेती कैसे गा? 500 रुपया पैसा दिस ते कहाँ हे तोर दाई हे? 500 रुपया पैसा? हाँ। हाँ, ओला त मैं घोंडू ला दे देंव गा। देखत हस, इहाँ बिजली बिल पटाए के दिन ह निकल जही, अउ एमन 500 रुपया ल एती ल ओती नचात हे। का बताओं कथों, कहाँ हे टूरा ल बुला के ला? घोंडोल, ए भाई घोंडोल, ए भाई घोंडोल। जी हाँ, मैं हूँ खलनायक। बाबू का पाँव पर डालो। देखत हस, कोन बाप अपन बेटा के पाँव परत होही? रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं। अबे रिश्ता में ते मोर बेटा हथस, चल पाँव पर। ओ यस। हाँ। हाँ। स्टाइल। वाह, देखत हस साले के स्टाइल ला। 500 रुपया पैसा दिस ते कहाँ हे? 500 रुपया? हाँ। मोबाइल ले हूँ। अउ पुराना वाले हे? गंवा गे। त मोबाइल बिना ते नहीं रह सकस? बाबू, बिना मोबाइल के मैं 1 मिनट नहीं रह सकूं। आजकल के लोग लइका के हाथ में टीवी के रिमोट अउ मोबाइल बस हो ना, तहन लगे रहिथे साले मन सुबह शाम तक। हेलो, माधुरी दीक्षित, का करत हस या? शूटिंग में हस? मिस कॉल लगाबे, बारी डहर आबे। हाय। देखत हस साले कनेक्शन कहाँ तक हे तेला? मुंबई। चुप। अब का देखथे रे? बाबू, हैं? दिन भर मोबाइल में कार्टून देखत रथे गा। अरे, का कार्टून देखथस रे? जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन। अयो, चिंगम के चंगुल से बचना बोले तो उन पॉसिबल, हिंदुस्तान की कसम, भारत माता की कसम। देखत हस, कार्टून देख देख के पूरा कार्टून हो गे साले। आहा, बड़ा भैया, खाली पेट मेरा दिमाग का बत्ती नहीं जलता। का बताओं दोहन दूँ मैं। अउ का देखथे रे? बाबू, नाना पाटेकर के डायलॉग घलो बोलथे गा। काकर नाना ल पाटेकर बे? नाना पाटेकर बाबू। त काकर नाना ल पाटेकर? उही फिल्मी स्टार नाना पाटेकर बाबू। अरे, काकर नाना ल पाटेकर कथे रे? अब देख ना, पूछबे त हाँसथे साले। आ गए मेरे मौत का तमाशा देखने। थोड़ा देर बाद मुझे फांसी लटका दिए जाएंगे, ऐसे मुंह जबान बाहर आएंगे, आंखें निकल आएंगे। फिर चर्चा करते हुए घर जाओगे, खाना खाओगे, सो जाओगे। भगवान ने सोचा, अच्छी चीज बना इंसान, नीचे देखे सब कीड़े मकोड़े, मरो मुझे क्या, कब आए मालूम नहीं, कब जाए मालूम नहीं, कहने आ गए, मैं फलाना, मैं ढेकाना, मैं ढिमका। अरे, एक लाठी को तो कोई भी तोड़ सकता है, लेकिन लाठी के भाड़े को तोड़ना बहुत मुश्किल है। मैंने पढ़ा था बचपन में, तीसरी क्लास में। मैं इन पत्थरों से बातें क्यों कर रहा हूँ, मेरे दिमाग में भूस भरा है। वहाँ गई थी ना कांडवा आदिवासियों को बचाने कलम वाली बाई, क्या मिला? म्युनिसिपालिटी की टूटी फूटी अस्पताल की खटिया। वहाँ खुरकी जाए डॉक्टर नहीं, खटमल करते हैं। ऊंची दुकान है, फीकी पकवान है, सब में सी बेईमान है, फिर भी मेरा देश महान है, क्योंकि साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है। अरे बाप रे, देखत हस, पूरा नाना पाटेकर के आत्मा एकर अंदर में समा गे। अउ का देखथे रे? बाबू, हैं? दिलीप कुमार के डायलॉग घलो बोलथे गा। अरे, दिलीप कुमार के डायलॉग कथे रे? ये भाई! काय? वो जो लास्ट में बैठी ना बुढ़िया, वो कोई और नहीं, मेरी पारो है भाई। पारो, झप ले आगी बारो। अउ पहा गे हे, चाल बना डरे का। का बताओं कथों? ए वो, ते मेर का खड़े खड़े बोटर बोटर देखत हस? ये दूनों टूरा ल नहा खोरा अउ खवा पिया के स्कूल भेज, अउ नी भेजबे ना, त साले बोटर बोटर देखत हस नहीं, तोर दूनों आँखी ल कोचक दूहूँ। अउ ते का मोबाइल में लगिस? दे एती मोबाइल ला। बाबू। काय? भाई घोंडुल। हैं? ये का करथस जी? बाबू ला आउट करे भाई। घोंडुल। हैं? सुन ना बेटा। हाँ। दोनों भाई मस्त तरिया जाओ। हाँ। अउ नहा खोर के बासी खा के स्कूल जाहू। मैं नहीं नहाऊँ, मैं नहाथों त मोर गोड़ हाथ खजवाथे। वाह, नहाबे त बने लागही का रे? मैं नहीं नहाऊँ त मोर बने लागथे। वाह, सुन ना बेटा। हाँ। ते नहा के आबे नहीं? हाँ। आए? हाँ। तहन मैं तोर बर अच्छा वाला साग बनाए हूँ। अच्छा वाले साग? हाँ। का साग हे दाई? जिमी कांदा खट्टा में। जिमी कांदा खट्टा में? हाँ। जिमी? हाँ। कांदा? ता? ये जिमी, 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 ये कांदा, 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 ये दाई ते हा काबर मही में रांधा, रांधा। ये जिमी, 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 ये कांदा, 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 ये दाई ते हा काबर मही में रांधा, रांधा। अउ खाय ला नहीं तो मोला भावय वो। दाई वो। काई? कोटना म लेके वोला डाल देना वो दाई, कोटना म लेके वोला डाल देना वो दाई, कोटना म लेके वोला डाल देना वो दाई, कोटना म लेके वोला डाल देना वो दाई। त काला खाबे रे? कुकरी नहीं रांधते वो। ओला तोर दादा नहीं खाय का रे? वो तो शाकाहारी है। टार दे, ये दोनों टूरा के मारे हलाकान हो जाथों बहिनी हो। सुन ना पचकौल। हाँ दाई। दोनों भाई नहीं, बने तरिया चले जाओ, नहा के बासी खा के स्कूल चले जाओ, आए बेटा? हाँ दाई। मैं खेत डहर जात हँव। हाँ। हाँ। भाई घोंडुल। हाँ। चल ना भाई, बासी खाबो। चल। चल। बटकी म बासी अउ चुटकी म नून। मैं हा गावत हँव ददरिया, तैं कान दे के सुन हाय चना के दार, हाय चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली गड़काथे रे। टूरा हे परबुधिया, होटल मा भजिया झड़काथे। हाय चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली गड़काथे रे। टूरा हे परबुधिया, होटल मा भजिया झड़काथे। आहा, ते मोर हाथ ला काबर चाप देस भाई? भाई, ते काबर मशीन में हाथ ला डाले हवस? मशीन थोड़ी जानत हे हाथ हे कि भात हे। त मैं तोला खवात रहेंव ना घोंडू। महूँ खात रहेंव ना भाई। चल त स्कूल जाबो, हैं? स्कूल जाबो? हाँ। काबर जाबो? त स्कूल नहीं जाबे त कइसे करबे? ये गांव में ना बरही में। हाँ। त एक ठन नाला पड़िस हे। पड़िस तो हे। ओ नाला में बड़कन बेसरम जागे हे। जागे तो हे। ओ बेसरम में ते अउ मैं दोनों भाई जाबो। हाँ। मस्त गोदा बना के सगाना पगाना खेलबो। हट! कहूँ सगाना पगाना खेले से हमर जिंदगी पहा जही भाई? हाँ। सगाना पगाना खेले से हमर जिंदगी नहीं पहाय घोंडुल। हाँ। अगर हमर जिंदगी ला सुग्घर ढंग से पहाना हे भाई, हाँ। त हमन ला शिक्षित होय ल पड़ही। शिक्षित? हमन ला साक्षर होय ल पड़ही घोंडुल। साक्षर? हाँ, अउ एकर बर स्कूल जाय ल पड़ही घोंडुल। हाँ। त चल, त स्कूल जाबो, हैं? चल। चल। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। भाई घोंडुल, आय? तोला एक बात पूछों जी। हाँ। ते बड़े होके का बनबे? मैं बड़े होके का बनहूँ? हाँ, दू लइका के बाप बनहूँ। हट! उसने पूछत हों। ता? जइसे कोनो बड़े होके कलेक्टर बनथे। हाँ, मैं बनहूँ। कोनो पुलिस वाला बनथे। मैं बनहूँ। कोनो डॉक्टर बनथे। मैं बनहूँ। त एकर बर तो पढ़े लगही जी। फेर मैं स्कूल नहीं जाऊँ जी। त स्कूल नहीं जाबे त बड़े आदमी कइसे बनबे जी? अपनेच अपन। अपने अपन? हाँ। घोंडुल? हाँ। अपने अपन कोनो बड़े आदमी नहीं बने भाई। हाँ। अगर तोला बड़े आदमी बनना हे ना, हाँ। त तोला शिक्षित होय ल पड़ही। शिक्षित? तोला साक्षर होय ल पड़ही घोंडुल। साक्षर? तोला शिक्षा ग्रहण करे ल पड़ही घोंडुल। शिक्षा? हाँ। हाँ। घोंडुल। आय? ते नहीं जानस का? ये नहीं। शिक्षा काला कहिथे? नहीं। ये साक्षर काला कहिथे? नहीं। त मोर बात ला ध्यान से सुनबे घोंडुल। हाँ भाई। मैं बताहूँ ये शिक्षा के महत्व काय तेला। हाँ भाई। घोंडुल। हाँ। शिक्षा अइसे चीज हे भाई। हाँ। जेकर बंटवारा कभू नहीं हो सके। नहीं हो सके। धन दौलत रुपया पैसा, हाँ। यहाँ तक कि भाई भाई के बंटवारा हो जाथे। हाँ। फेर शिक्षा के बंटवारा कभू नहीं होय घोंडुल। हाँ भाई। तेकरे सेती कथे घोंडुल। का? शिक्षा ला न तो कोनो भाई छीन सके। हाँ। न कोनो कसाई। हाँ। अउ एक बात अउ हे घोंडुल। का बात? ये संसार के सबले बड़े बात आय। का बात? दाई अउ ददा। हाँ। जेन ह गीला म रहि के हमन ला सूखा म रखथे, अपन पेट ला काट के हमर पेट ला भरथे भाई। हाँ भाई। अइसे होथे दाई अउ ददा। हाँ। साक्षात भगवान के रूप हरे दाई अउ ददा। हाँ भाई। तेकरे सेती कथे घोंडुल। का? जेन ह दाई ददा के इज्जत करथे ना, हाँ। ओकर इज्जत माँ दुर्गा करथे घोंडुल। हाँ भाई। अउ जेन ह दाई ददा के इज्जत नहीं करे ना घोंडुल, हाँ। वो कलयुग के राक्षस हे घोंडुल, राक्षस। हाँ भाई। अउ एक बात अउ हे घोंडुल। का? पढ़बे लिखबे बड़े आदमी बनबे बाबू रे। हाँ भाई। फेर हमर ये छत्तीसगढ़ के हरियर हरियर संस्कृति अउ सभ्यता ला झन भुलाबे भाई। नहीं भुलांव भाई। अगर पढ़े लिखे के संगे संग हमन ये छत्तीसगढ़ के सभ्यता ला संग म लेके चलबो ना घोंडुल। हाँ भाई। हमर ये छत्तीसगढ़ कभू पाछू नहीं राहय भाई। हाँ भाई। काबर? काबर इही तो हमर जबर धन आय ना घोंडुल। हाँ। चल, स्कूल जाबो। हाँ। बड़े आदमी बनबो भाऊ। चल। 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 संगी ले बड़ संगी होथे शब्द किताब के बानी। संगी ले बड़ संगी होथे शब्द किताब के बानी। बिपत परे मा दाई ददा कस, बिपत परे मा दाई ददा कस, जिए के रद्दा बताथे हो जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़े के जोड़वा जोड़ीदार, बड़ा मजा आथे। भाई घोंडोल। हाँ? ये स्कूल के बोर्ड में का लिखा हे भाई? शासकीय माकी प्राथमिक शालेय चरही। हाँ? ओसन नहीं लिखा हे भाई। हाँ? शासकीय पूर्व माध्यमिक शाला बरही लिखा हे भाई। हाँ, त तो समझना हे ना। अब ते मोला समझाबे जी। हाँ। चल स्कूल जाबो, हैं? हाँ। लेट से जाबे त गुरुजी बिक्कट मारथे। मारथे त मैं नहीं जाऊँ। मार के डर से स्कूल नहीं जाबे त बड़े आदमी कैसे बनबे भाई? हाँ। चल स्कूल जाबो, हैं? चल। संगवारी मन देखत होही। चल। चल। नमस्ते गुरुजी। नमस्कार, नमस्कार। सब झन आ गेव जी? जी गुरुजी। ठीक, बैठ जाओ। जी गुरुजी। कोन हे रे? अरे घोंडुल, अरे घोंडुल, अरे ते कैसे करथस रे? सर कुत्ता। चुप! नालायक कहीं के। मैं का तोला कुत्ता नजर आथों? सर कुत्ता। फिर वही बात, का होगे, साफ साफ बता। मैं आत रहेंव ना। हाँ। ये आइसक्रीम ला खात रहेंव ना। हाँ। त कुकुर मोला दौड़ात रहिसे। दौड़ात रहिसे? हाँ। कैसे रे? अरे नालायक कहीं के। अरे घोंडुल, सीधा खड़ा हो। अरे घोंडुल। हाँ? ते पिछले जनम में कुत्ता रहे का रे? आपसे बढ़ के नहीं सर। अरे नालायक कहीं के। सर। हैं? मोला जय हिंद कहना। वाह, मैं गुरुजी होके तोला जय हिंद कहूँ जी? मैं स्कूल के चेपटिन होथों। अरे चेपटिन नहीं बेटा, कैप्टिन होथे गा। समझदार हस। अरे समझदार हों तभे त गुरुजी बने हों का? ऐसे? अब कैप्टिन होए के बाद भी गुरुजी ल प्रणाम करे जाथे। ऐसे? चल प्रणाम कर। जय हिंद सर। हाँ, जय हिंद बेटा। जय हिंद सर। जय हिंद बेटा, बैठ जा गा। बैठ जा बेटा। अरे, नालायक। सीधा बैठ। गुरुजी। हाँ? देख ना, एमन स्कूल में स्कूल के ड्रेस ला पहिर के नहीं आहे। अरे तुमन स्कूल में स्कूल के ड्रेस पहिन के काबर नहीं आहो रे? वो त नानचुन होथे गुरुजी, अतनी जन। अरे बेटा, वो हाफ पैंट हे, त नानचुन ही होही जी। हाँ, त मैं टेलर करा गे रहेंव। अउ काबर टेलर करा गे रहे रे? मास्टर जी, एक बिलांग छोटा कर दो। ए, वो तो एकदम नानचुन हो जाही रे, छोटकुन रे। वाह, कॉलेज वाले मन जाथे नहीं नान नान ला पहिर के। अरे बेटा, कॉलेज वाला मन पहिर के जाथे, जान दे। हाँ। तोला स्कूल में स्कूल के ड्रेस पहिन के आना हे। जी, जी। ठीक हे? जी। कल से ते स्कूल के ड्रेस पहिन के आबे। कल से मैं पोलखर पहिर के आहूँ। हाँ? नालायक। सीधा बैठ। जी। जो स्कूल में बांटे गए हे ना बेटा, वो वाला ड्रेस पहिन के आना हे। जी। ठीक हे? देख मरिन कहीं के। अरे घोंडुल। हैं? सीधा बैठ। नालायक। हाँ, चलो सब झन अपन अपन हाजिरी बोलो जी, हैं? जी गुरुजी। चंदा। जी गुरुजी। बैठ जा बेटी। हाँ गुरुजी। हाय, ये चंदा उगे रे, लाइट ला बंद कर दे। अरे घोंडुल। हाँ? अरे ते का बकवास करथस रे? अयो चंदा जी। अरे चुप, नालायक। अयो चंदा जी करत हे, बैठ चुपचाप। बसंती। जी गुरुजी। बैठ जा बेटी। बसंती, कुत्तों के सामने मत नाचना। नाच बच। अरे टूरी, गब्बर तोला पैसा दे हे का? हाँ। पूरी गोड़ में लहू आई, खून, खून, खून। अरे घोंडुल। हाँ? यहाँ का शोले पिक्चर के शूटिंग होत हे? तेरा क्या होगा कालिया? आपका नमक खाया हूँ सरदार। अब आयोडीन खा। नालायक कहीं के, जब देखबे कोई ना कोई कैरेक्टर में घुस जात रही। फुलवा। नहीं जाना। हैं? नहीं जाना का बीमारी हे मोला, भैया बलावा गा, झाड़ फूंक जल्दी करा। डॉक्टर बलावा गा, सूजी पानी जल्दी करा। नहीं जाना का बीमारी हे मोला, बैगा बलावा गा, झाड़ फूंक जल्दी करा। डॉक्टर बलावा गा, सूजी पानी जल्दी करा। नालायक कहीं के हो, मैं तुंहर मन के हाजिरी लेवत हों त दुनिया भर के गाना गात हो, दिमाग खराब होगे तुंहर मन के, नालायक कहीं के हो। शकुन। जी गुरुजी। बैठ जा बेटी। हाँ गुरुजी। हाय, जब ले टूरी ल देखेंव मोर दिल ल सकून आ गे रे। अरे गोंडुल, सीधा बैठ। नालायक नहीं तो। अरे वइसे नहीं, पारखी मुड़ के बैठ। तोर जबान नहीं खुलना चाहिए। तोर जबान खुलिस ना, बहुत मार पड़ही तोला। नालायक कहीं के। छर्रू। ती तुलुती। बैठ दा बेटा। ताव। बैठ, तोतरा कहीं के। पचकौड़। जी गुरुजी। बैठ जा बेटा। जी गुरुजी। घोंडुल। अरे घोंडुल। तताते। अरे घोंडुल। अरे नालायक कहीं के, हाजिरी काबर नहीं बोलत हस रे? बोलबे तबो मारथे, नहीं बोलबे तबो मारथे। कतेक टाइम बोले हस? अभी काय कहेंव का? कतेक टाइम का कहे रे? भैरा ने तान के धोत कान चित्था देही। अरे नालायक, कोनो गुरुजी ल मार देही का? नालायक कहीं के, सीधा बैठ। अरे वइसे नहीं, पारखी मुड़ के। हाँ, खड़े हो। हाँ, चल कविता सुना। कविता नइ आय। अरे, ये वाला कविता नहीं, पुस्तक में रथे ते वाला कविता। जी। जी करत हस। तितली। वाह। हाँ। गाय हमारी गरवा है। वाह। गाय दूध देती, गाय मूत देती है। गाय गोबर देती, गाय के गोबर से छेना कंडी आदि बनाए जाते हैं। गाय को गौ माता समझ के एक दिन पूजा करते, बिहान दिन लौठी में बदाबद ठोंकते रहते हैं। हाँ? अरे घोंडुल। हाँ? अच्छा, गाय तोर माता हे? जी। त का गोल्लर तोर बाप हे? हो सकता है। अरे चुप! नालायक कहीं के, हो सकता है करत हस। चल सोन भाई, कविता सुना। जी। कविता नइ आय सर। अरे ये कविता नहीं रे, पुस्तक में रथे ते वाला कविता। जी। जी करत हस। तितली रानी, तितली रानी, बागों में तुम जाती हो, फूल पौधे के रस को चुचर चुचर कर। अरे! हाँ? अरे नालायक, चुचर चुचर के नहीं रे, चूस चूस कर। तितली प्यासी है सर। अरे तितली प्यासी त का चुचर दिही? जी। जी करत हस, बैठ चुपचाप। जी। नालायक कहीं के, बैठ। Sorry sir. ओहो, बैठ जा बेटा। ये लड़का जतका नालायक हे ना, कभू कभू अंग्रेजी बोल के मोरो दिल ला खुश कर देथे। काबर अंग्रेजी में थोड़किन बहुत कमजोर हूँ। हाँ, सब झन ला मैं होमवर्क करके बुलाय रहेंव। जी गुरुजी। सब झन होमवर्क करके आहो जी। जी गुरुजी। चलो, एक ठन सवाल के जवाब दूँ, हैं? जी गुरुजी। चंदा। जी गुरुजी। चल बेटी, तैं बता, हमर भारत देश के राष्ट्रपति का नाम हे? द्रौपदी मुर्मू। वाह, तोर पड़ोसी का रे? नहीं गुरुजी, महामहिम द्रौपदी मुर्मू। हाँ, शाबाश बेटी, बैठ जा। जी गुरुजी। ये बात ला तो तोला बताय रहेंव का? अच्छा, मोला तैं कब बताय रहे? काली। काली। अरे घोंडुल। हाँ? अरे नालायक, तोला तोर बाप के नाम याद नहीं रहय, तैं कहाँ राष्ट्रपति के नाम ला जानबे रे? हो सकता है। अरे नालायक कहीं के, हो सकता है करत हे, बैठ चुपचाप। बसंती। जी गुरुजी। चल बेटी, तैं बता, हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री का नाम हे? भूपेश। वाह, तोर लइका हे का? नहीं गुरुजी, माननीय भूपेश बघेल जी। हाँ, शाबाश बेटी, बैठ जा। हाँ। या, ये हमर घर कका के नाम का जी? अरे घोंडुल। आय? अरे का कहत हस रे? कका कहत रहेंव सर। कका, बबा, ददा, सबके नाम लेबे? जी। जी करत हस, बैठ चुपचाप। जी। नालायक कहीं के। फुलवा। जी गुरुजी। चल बेटी, तैं बता, मेचका कब नरियाथे? ढोड़िया सांप चाबथे ता। अरे, कौन सा मौसम में नरियाथे? चिखला माटी होथे ता। अरे चुप! नालायक कहीं के, बैठ चुपचाप। अरे बैठ ना रे, स्लो मोशन के औलाद। अरे घोंडुल। हाँ? तैं कइसे करथस जी? भिंदौल मेचका। अरे नालायक, भिंदौल मेचका करत हस। शकुन। जी गुरुजी। चल बेटी, तैं बता, हमर जिला के मुखिया ल का कथे? हैं? तो नहीं जानन गुरुजी। अरे, पढ़ के नहीं आहस का रे? नहीं। हमला गुरुजी मारथे, हम नहीं पढ़न, हम जात हन। अरे, नी मारों बेटी, अरे, अरे, नी मारों रे। ये छर्रू टुरा थरे, गोबर बीने ल गे रहेंव त खींचत लाइस हे। हाँ, त बने त करिस हे, पढ़ लिख लेबे त कुछु बन जाबे, गोबर बीनबे छेना थोपबे, अइसे ही हे। नालायक, बैठ चुपचाप। अरे गोंडुल, अरे ते काबर रोथस जी? ते सकून ला मारथस ना सर। हाँ? त मोर दिल ला ठेस पहुँचथे। अरे, अरे, मैं सकून ला मारथों त तोर दिल ला काबर ठेस पहुँचथे रे? ये दिल का मामला है। नालायक, दिल का मामला है करत हे। बैठ चुपचाप। छर्रू। ती तुलुती। चल बेटा, तैं बता, तोर स्कूल के प्रधान पाठक के का नाम हे? तिली मान ततले तेंती। हैं? अरे ते श्रीमान कथस कि चिड़ी मार कथस रे? तिली मान ततले तेंती। हाँ, वइसे नहीं बेटा, श्रीमान छत्रेश सेन जी। तिली मान ततले तेंती। अरे वइसे नहीं रे, श्रीमान छत्रेश सेन जी। नहीं आवता। अरे, रहन दे बेटा, अतका बेइज्जती काफी हे रे। तोतरा कहीं के, बैठ चुपचाप। पचकाउट। जी गुरुजी। चल बेटा, तैं बता, महात्मा गांधी के जन्म कब अउ कहाँ होय रहिसे? महात्मा गांधी के जन्म ला कहेव गुरुजी? हाँ। महात्मा गांधी के जन्म सन 1869 में गुजरात के पोरबंदर नामक गांव में होय रहिस गुरुजी। वाह, शाबाश बेटा, बैठ जा। हमर स्कूल में दुए झन लइका होशियार हे गा, एक पचकौड़ अउ दूसरा चंदा। बाकी तो तुलुती। खत्ता हे बोदा बोदा सब। तुलुती। का रे? तोन तुला ततुला पुल देथे। हैं? का देथे? पुल। अरे का कथस रे? पुल ता पुल। अच्छा, फूल देवत हे। तौ। अरे घोंडुल, अरे घोंडुल। अरे नालायक, ते काबर एती ओती फूल ला फेंकत हस रे? ये फूल नहीं, मेरा दिल है सर। बेटा, तोर ये दिल में बिल बनाहूं। नालायक कहीं के, सीधा खड़े हो। हाँ, चल, तैं बता। हाँ। हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के का नाम हे? हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम? हाँ, हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के का नाम हे? हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम? अरे हव रे, हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के का नाम हे? हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम? अरे हव रे, हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के का नाम हे? तोला मालूम हे नहीं? वाह। अरे मोला मालूम हे जी, ते बता। त तोला मालूम हे त मोला काबर पूछथस? अरे नालायक, नी जानो ते नी जानो नी बोल सकत। नी जाना त काबर पूछथस? नी जाना त काबर पूछथस करत हस। बैठ चुपचाप। जी। नालायक कहीं के। सब झन ला देशभक्ति गाना याद करके बुलाए रहे हंव। सब झन देशभक्ति गाना याद करके आए हो जी? जी गुरुजी। चंदा। जी गुरुजी। चल बेटी, पहिली तैं सुना। हाँ। तोर देशभक्ति गाना सच में हमर दिल ला छू लिस रे, बैठ जा। बसंती। जी गुरुजी। चल बेटी, अब तैं सुना। हाँ गुरुजी, एकदम अच्छा वाला। अरे अच्छा वाला नहीं त का केचकेचा वाला सुनाबे? याद हे तेला सुनात हंव गुरुजी। हाँ, चल सुना बेटी। हाँ। शायद मेरी शादी का ख्याल, वाओ! शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने जाके बुलाया है। आऊंगा। पंछी अकेला देख मुझे, पंछी अकेला देख मुझे, जाल बिछाया है, इसीलिए मम्मी ने तेरे मुझे चाय पे बुलाया है। हाँ, शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी चाय पे बुलाया है। Come on, Basanti. अरे नालायक कहीं के हो, मैं तुमन ला देशभक्ति गाना गा ल कहत हंव, त दुनिया भर के मया पीरा गाना गात हो। अरे टूरी, 16 साल के उमर नहीं होय तोला अभी शादी ख्याल आथे, दिमाग खराब हो गे तुंहर मन के। सर, हैं? लड़कियां इस उम्र में ऐसी बातें किया करती हैं रे। चुप! बड़ा हस उमर के अंदाजा लगाने वाला, नालायक कहीं के, बैठ चुपचाप। हाय, फुलवा। जी गुरुजी। चल बेटी, अब तैं सुना रे। आओ। तोरे बर ये घोंडू मया लागे ना, तोरे बर ये घोंडू मया लागे ना। मैं तो दिल तुला दे। मोला? मैं तो दिल तुला दे। मोला? तो दिल तुला दे। ए फुलवा। तोर बर वो फुलवा मया लागे ना, तोर बर वो फुलवा मया लागे ना, तोर बर वो फुलवा मया लागे ना, तोर बर वो फुलवा मया लागे ना। कहि के हो, एक बार में समझ नइ आय तुमन ला। देशभक्ति गाना गा ल कहत हंव, दुनिया भर के गाना गात हे। दिमाग खराब होगे तुंहर मन के। नालायक कहि के हो, अइसे स्कूल से ना इस्तीफा दे के मन करथे। फेर का करबे, मध्यान्ह भोजन के लालच हे ना। हाय, शकुन। जी गुरुजी। चल बेटी, अब तैं सुना रे। हाँ गुरुजी। ए भोंडू। काय ए? लाली बंगला में गा, हे! मोर जोड़ीदार कर ले करार बंगला में। लाली बंगला में गा, मोर जोड़ीदार कर ले करार बंगला में। लाली बंगला में वो मोर जोड़ीदार कर ले करार बंगला में। लाली बंगला में वो मोर जोड़ीदार कर ले करार बंगला में। ए नालायक कहि के, अइसने होथे तुम्हर देशभक्ति गाना? दिमाग खराब करके रखे हो। सबके नाम काट के भगा दूं साले स्कूल से। नालायक कहि के हो। अरे छर्रू। तीतुलुती। चल बेटा, अब तैं सुना रे। तो। तन्ना मुन्ना नाई, तेन चित पाई, बोलो मिले तन, ता, इन, ता, इन, ता, इन। आय? कइसे होगे जी? तइन, तइन, तइन। अरे, ते जय हिंद कथस कि गय हिंद कथस रे? तइन। अइसे नहीं बेटा, जय हिंद रे, जय हिंद। ओ तइन तल। हाँ। ती ऊपर में तात त ते। ओ, गरम पानी में कुल्ला करबे बेटा, ठीक हो जाही रे। तो। तोतरा कहीं के, बैठ चुपचाप। तो। पचकौड़। जी गुरुजी। चल बेटा, अब तैं सुना। जी गुरुजी। भारत माँ के रतन बेटा, बढ़िया रे। मैं छत्तीसगढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया रे। भारत माँ के रतन बेटा, बढ़िया रे। मैं छत्तीसगढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया रे। सोन उगाथौं, माटी खाथौं, मान ल देके हाँसी पाथौं। खेती खार संग मोर मितानी, घाम मयारू हितवा पानी। इही मोरे जिनगानी, मैं लहरिया रे। किसन के बड़े भैया हल धरिया रे। मैं छत्तीसगढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया रे। भारत माँ के रतन बेटा, बढ़िया रे। मैं छत्तीसगढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया रे। बोलो भारत माता की। वाह बेटा पचकौड़, तोर देशभक्ति गाना सच में हम सबके दिल ला छू लिस रे। बैठ जा। अरे, अरे, तुमन कइसे करथो रे? चार दिस? अरे, कइसे करथो तुमन रे? नालायक कहिके, चार दिस कि चाप दिस? हैं? चाप दिस कि चार दिस रे? अच्छा, चाप दिस। अरे गोंडल। अरे नालायक, ते ओकर गोड़ ला काबर चाबे रे? सोए कुत्ते ल जगा लगथे। कुत्ता ल जगा जगा सबला जगा देबे। तान के दुहनी दांत चित्था जी। नालायक कहिके। सीधा खड़े हो। चल देशभक्ति गाना सुना। कदे वाला? वाह। मैं तोर याद करके बला रहे हंव ना। हाँ। मेरे देश की धरती। हाँ। हाँ, वाला सुना ना जी। जी। जी करत हस। बासी संग मा खाथे जी। बासी संग मा खाथे जी। जहाँ लाल टमाटर हरी मिर्च के चटनी गजब मिठाथे जी। चटनी गजब मिठाथे जी। एला जम्मो छत्तीसगढ़िया भैया बासी संग मा खाथे जी। बासी संग मा खाथे जी। धनिया पत्ती, धनिया पत्ती जेमे डाले, धनिया पत्ती जेमे डाले, वो चटनी गजब मिठाथे जी। वो चटनी गजब मिठाथे जी। मेरी देश की धरती, मेरी देश की धरती, जीरा उगले उगले धनिया मेथी, मेरी देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। बोलो भारत माता की जय। भारत माता की जय। यो यो हनी सिंह। अरे, नालायक कहिके, यो यो हनी सिंह करत हस। अरे घोंडुल। हाँ? अरे ते का गाना गात रहे रे, कहीं समझ में नहीं आइस। गुरुजी, ये गाना तोर समझ में नहीं आइस? हाँ। हमर छत्तीसगढ़ में धनिया, मिर्चा, टमाटर के चटनी बनाथे गुरुजी। हाँ। जेकर साथ बासी पेज खा के हमर जम्मो किसान भाई मन ह अपन अपन काम बुता म जाथे गुरुजी, ये ओकरे गीत ए। अच्छा, त ते हमर छत्तीसगढ़ महतारी के वंदना करत रहे। जी गुरुजी। शाबाश बेटा, मोला तोर भविष्य उज्जवल नजर आत रे। आज पता चलिस तोला? आजे पता चलिस रे। तब तो ठीक। पर बेटा घोंडुल, हाँ? देशभक्ति गीत के साथ कोई मजाक नहीं। जी। देशभक्ति गीत में शब्द और सुर बिल्कुल बराबर रहना चाहिए। जी गुरुजी। ठीक है? जी गुरुजी। चल सुना बेटा। हिंदी में कि उर्दू में कि अंग्रेजी में? अरे हमारी मातृभाषा क्या है? हिंदी है। हिंदी में सुना ना जी। तो सोच बा, खड़े रहो। वाह। बिल्कुल हिलना डोलना नहीं। अरे नहीं हिलाओ जी। ठीक है। हे, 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 हे। हे, हे। ये गोरी के गोरे गोरे गाल, ये भूरी के गोरे गोरे गाल। ये बरही म बवाल होगे रे, ये बरही म बवाल होगे रे। गोरी के गोरे गोरे गाल, गोरी के गोरे गोरे गाल, ये बरही म बवाल होगे रे, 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 रे। अउ देख के एकर नखराली चाल, अउ देख के एकर मस्तानी चाल। ये डोकरा ह जवान होगे रे, ये डोकरा ह जवान होगे रे। गोरी के गोरे गोरे गाल, गोरी के गोरे गोरे गाल, ये बरही म बवाल होगे रे, ये बरही म बवाल होगे रे, ये बरही म बवाल होगे रे। अरे नालायक कहीं के, अइसने होथे तोर देशभक्ति गाना। भाग जा यहाँ से। देख गुरुजी, देखत भले देखत हों तोला। नहीं त का करबे रे? धरहूँ मुरई कस मुरकेट दूहूँ। नालायक, मोला गाजर मूली समझे हस? हाँ। एक झापड़ दूहूँ ना, दांत झर जाही तोर। आजा। आजा कथस। डोजरा स्टाइल में। ए, रुक आ। तुलू दी, तुलू दी। सुन ना गुरुजी। दूध ना तुलू दी, उतार वो तुली, पइते पइते देता था। दूध ना तुलू दी, दूध ना तुलू दी। झंडू बाम लानो का गुरुजी? रहन दे बेटी, फास्ट रिलीफ में भी नहीं छोड़े रे। ए दाई, जेकरा ल पाहे तेकरा ल मारे, जेकरा ल नहीं मारना चाहिए तहू करा ल मारे। अरे नालायक, कोनो अपन गुरुजी ल अइसने मारथे? अरे बचकउड़, तोर भाई ल समझा के लेग जा रे, मोला डर लागत हे। ए, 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 चुपचाप चले जा यहाँ से। ए, भग जा। ए, भग जा। भग जा बोले ना। ए, भग जा बोले ना। भग जा यहाँ से। तोर असन स्टूडेंट के स्कूल में कोई जरूरत नहीं है। तोर असन मास्टर के कोई जरूरत नहीं स्कूल में। अरे नालायक, स्कूल में मास्टर नहीं रही त स्कूल के का गति होही रे? स्कूल में स्टूडेंट नहीं है त स्कूल के का गति रही? अरे एक झन स्टूडेंट नहीं रही, कोई फर्क नहीं पड़े, भग जा। एक झन मास्टर नहीं है स्कूल में, कोई फर्क नहीं पड़े, चले जा। जा ना, तोर बाप के स्कूल है? ये मोर बाप के स्कूल है। कैसे तोर बाप के होही रे? मोर बाप यहाँ काम करे। वाह, एक दिन तोर बाप काम बूता म आगे, तोर बाप के स्कूल हो जाही। हाँ। भग जा से। ते भग जा। अगले बार आबे तोर बाप ला साथ में लेके आबे। अगले बार आबे तोर बाप ला साथ में लेके आबे। वो तो ऊपर चल दे, कैसे लानहूँ रे? बाहर खींच के लाबे। ए, भग जा। नालायक से। मोला भगाथस मोला? हाँ, तोला भगा। आज तोर पूरा पोल पट्टी बता के रखहूँ गाँव वाले मन ला। का पोल पट्टी रे? का पोल पट्टी कथस? सुनो बरही के दाई दीदी भाई बहिनी हो, हमर भारत सरकार मध्याह्न भोजन देथे त नहीं दे? जोर से बोलो। देथे। जोर से बोलो भाई, देथे त नहीं दे? देथे। हमर भारत सरकार कुपोषित बचाओ कहाथे त नहीं कहाथे? कहाथे। जोर से बोलो भाई। कहाथे। देख कितना सारा गवाही मोर। हाँ, त का होगे? का होगे कथस? हैं? जहाँ स्कूल के रसोई घर में दार भात चुरथे लइका मन बर, हाँ, धरथे थारी ल आघू म भिखारी कस टेक देथे। अरे नालायक, सरकारी नियम के तहत गुरुजी ल चखे के नियम हे रे। हाँ, त चखत चखत सबो ल चख देबे। चुप, नालायक कहीं के, भग जा। हे, अच्छा माजा सटकली। ए, भग रे। हटा सावन की घटा। ए, भग बोले ना। कसम करिया कुतरी के। ए, भग जा रे, कुकुर खानदान के। भग। ए, पचकल तोर भाई लेके जा। तैते तुलूती। काय रे? तताते। चुप रह। तात तीन पत्ता पतम पत्ता पतम तलत लइते। हाँ, त तोहरे मन बर तो करत रहे। बोला तले यार। चुप। तोन तुला तब ते आतु में तब पो पतिल तोल दी। रे, तोतरा कहीं के, जब देखबे लफर लफर मारत रही। भग जा यहाँ से। नालायक कहीं के। तुलूती। हैं? तत्ती तल में तातलत बताओ। हाँ। मैं तो ओ ततौता। अरे! नालायक, दुनिया भर के बात ला गोठियात रही नालायक के, भग जा। अरे जाओ रे लइका हो, तुहरो मन के छुट्टी हो गे रे। हाँ। तुलूती। का रे? पाय तुलूती। साले यहाँ हाय हाय कहात हो, बाय बाय। बाय गुरुजी। बाबू, ए बाबू, बाबू गा। का होगे रे? आज तो बड़ गजब होगे गा। का गजब होगे? ये हमर घोंडुल के मन हा पढ़ाई लिखे में नी लगत गा। कैसे? आज तो हमरे गुरुजी ला घोंडुल बिक्कट मारे हे गा। का? घोंडुल ह गुरुजी ल मारे हे? हव। कहाँ हे ओ साले ल, तुरंत बुला के ला। घोंडुल, ए घोंडुल। कैसे मुंह ल उतार देस? हमला गुरुजी मारिस हे। त ते का करेस? हमू गुरुजी ल मारे हन। काबर? हमला किहिस हे। का किहिस हे? ये तोर बाप के स्कूल ए का कहिके। त ते का कहेस? हाँ, मोर बाप के स्कूल ए केहेंव। अरे, वो कैसे मोर स्कूल होगे? कैसे नहीं होही, ते उहाँ कमाय ल गे रहे नहीं। अरे, अंकाल दुकाल में का उहाँ मैं कमाए बर चल देंव, त स्कूल मोर हो जाही। खैर, कोई बात नहीं, काली चल देबे स्कूल पढ़े बर। मैं नहीं जाऊँ मैं। घोंडुल, अंकाल दुकाल में हमर माँ बाप हमला नहीं पढ़िस, हम रहे गेन बोदा ते बोदा। बेटा, आज तुहर मन बर जगह जगह स्कूल खुले हे घोंडुल, पढ़ लिख के कहीं कुछ बन जाबे, ते बाप के नाम रही रे। चल देबे काली स्कूल पढ़े बर। मैं नहीं जाऊँ मैं। अरे चल देबे कहात हंव ना। नहीं जाऊँ। अरे का तुम देश के सेवा करहू अउ का माँ बाप के सेवा करहू? जाहू वो सेठ मारवाड़ी घर, ओकर तलवा चाटहू, बइला भैंसा बरोबर कमाहू, खांद में बोरा ल ढोके रेंगहू, अउ उही खांद में जब कउत पड़ही ना बेटा, तब तोला बाप के सुरता आही कि वाजिब बात हे, मोर बाप कहत रहिस ते। आज दू अक्षर पढ़ लेते हो, त अइसे बइला भैंसा बरोबर कमाए ल नहीं लागे, अइसे पछताबे, कोसबे अपन आप में। गौंडू, बाप के मया अभी भी धर खात हे बेटा, अभी भी समझात हंव, वक्त हे संभल जा, चल देबे रे काली ले स्कूल पढ़े बर। मैं नहीं जाऊँ मैं, हाँ। अरे चल देबे कहात हंव ना। मैं नहीं जाऊँ, केहेंव ना, मैं नहीं पढ़ूँ। कैसे नहीं जाबे? नहीं जाऊँ। मार पीट के लेगहूँ। नहीं जाऊँ। काली ले छेरी भेड़ी लुहूँ तोर बर, छेरी भेड़ी चराय ल फिरत रहिबे पठार डहर। गोंडुल, चुप ना भाई, तैं स्कूल नहीं जाऊं कथस ना, मत जा। जब मैं स्कूल ले पढ़ के आहूं ना गोंडुल, तहन तोला घर में पढ़ाहूं अउ पढ़ा लिखा के शिक्षित बनाहूं, साक्षर बनाहूं। अउ तहू मन कान खोल के सुन लेव, एक दिन मोर भाई ला पढ़ा लिखा के शिक्षित बनाहूं, साक्षर बनाहूं। ये ओकर बड़े भाई के वादा हे, वादा। गोंडुल, चुप ना भाई, चल ना, बासी खाबो। नहीं, मैं नहीं खाऊं। तैं कइसे कथस गोंडुल? तैं जानथस ना, तोर बिना मोर गला से कांवरा नहीं उतरे। चल ना भाई, बासी खाबो। चल। चल। परमिला, यहाँ बेरा पंगपंगात हे, 10 बजे ल जात हे, छेरी भेड़ी ल ढील, अउ कहाँ हे साले गोंडुल ह? चराय बर भेज छेरी भेड़ी ल पठार डहर। चल टूरी गोबर बीने बर, तोर संग महूं हर जाहूं वो, अपन मन ला धीरे से मिलाहूं वो, तोला मया के पाठ पढ़ाहूं वो। आ, आ, ए, ई, उ, ऊ, ए। अरे चल टूरा गोबर बीने बर, मोर पाछू तैं हर आजा रे, अपन मन ला धीरे से मिलाबे रे, ओहे मया के पाठ पढ़ाबे रे। आ, आ, ए, ई, उ, ऊ, ए। नदिया कछार कहूँ जाबे अकेला त मोला बता देबे तैं हा। आ जाहूँ मैं हा जल्दी वो टूरी, जिन में रहिबे वो तैं हा। हाँ, नदिया कछार कहूँ जाबे अकेला त मोला बता देबे तैं हा। आ जाहूँ मैं हा जल्दी वो टूरी, जिन में रहिबे वो तैं हा। नइ देवंव धोखा अजमा लेबे मोला, नइ देवंव धोखा अजमा लेबे मोला, कामे बूता छोड़े आहूँ वो। चल टूरा पानी भरे बर, मोर पाछू तैं हर आजा रे, अपन मन ला धीरे से मिलाबे रे, ओहे मया के का करबे गा? दू झन लइका हे मोर, एक झन पढ़ लिख के शिक्षित बन गे, साक्षर बन गे, अउ एक झन ह तो भइयो पगला दीवाना बरोबर छेरी भेड़ी चरात पठार तार फिरत रथे। लेकिन वहू पढ़इया लइका हे एक झन, तेकरो ठिकाना नइ रहय, कहाँ आथे, कहाँ जाथे। पचकौल, ए पचकौल, मैं केहेंव ना, वहू वइसने होगे। हाँ बाबू। कहाँ चल दे रहे रे? ये तो घोंडुल के नाम से चिट्ठी आ रिहिस, तेला पढ़त रहेंव बाबू। अरे, घोंडुल के नाम ले चिट्ठी? हाँ। अरे, घोंडुल ला कोन ह चिट्ठी लिखही रे? बाबू। हैं? मैं एक बात तोला छुपाय रहेंव बाबू। का बात? मैं जब स्कूल ले पढ़ के आत रहेंव ना, हाँ। त घोंडुल ला घर में पढ़ात रहेंव। अउ पढ़ा लिखा के ओपन पत्राचार के माध्यम से 10वीं के पेपर दिलवाय रहेंव बाबू। अउ मैं घोंडुल हा अच्छा अच्छा नंबर से पास हो गे बाबू। अरे, ए ओकरे रिजल्ट आय। ये तो बड़ खुशी के बात हे गा। फेर हमर घोंडुल हे कहाँ? कहाँ हे, ओला बुला के तो ला। हाँ, घोंडुल, ए भाई घोंडुल, आ ना जी, बाबू बुलात हे। हाँ बाबू। घोंडुल, जाने अनजाने में मैं तोर ऊपर हाथ उठाएंव, तोला मारे पीटेंव, गारी देंव। बेटा, अगर मोर ले कहीं गलती हो गिस होही, त मोला माफ कर देबे घोंडुल। नहीं बाबू, नहीं। अइसन कहि के मोला पाप के भागी झन बना गा। बाबू। हाँ। आज मोला एक चटकन नी मारते, एक डांट फटकार नी लगाते, ते मैं गदहा के गदहा रहतेंव। न जाने ये दुनिया वाले मोला का का नाम से बुलातिस। बाबू। हाँ। उही एक चटकन मार, उही डांट फटकार, आज मोर बर ज्ञान बनिस बाबू, मोर बर ज्ञान बनिस हे। बाबू। हाँ। अगर जाने अनजाने में मोर से कोनो भूल होगे, कोई गलती करे हों, ओकर लिए मैं हा माफी चाहत बाबू, मोला माफ कर दे। नहीं, अइसे कोनो बात नहीं घोंडुल। आज मोर दूनों बेटा मन साक्षर होगे, शिक्षित होगे, एकर ले बढ़ के मोला का चाहिए? अब तुहर मन बर लड़की देखे लागही कि तुमन कोनो कर देख डरे हो जी? नहीं लागे बाबू। हैं? नहीं लागे। मतलब देख डरे हस? हाँ। का करथे लड़की? ओहा मोर साथ साथ शिक्षा कर्मी सेवा देथे बाबू। ओहो, ये बहुत अच्छा बात हे गा। अउ घोंडुल, हाँ? ते देख डरे हस कि तोर बर देखे लागही गा? नो डैड। वाह। मतलब नहीं लागे देखे ल केहे हों। हाँ, का करथे लड़की ह? मैं छेरी चराय ल जाहूँ ना, हाँ। त गोबर बिने ल जाय। ते छेरी चराय ल जास त गोबर बिने ल जाय। मैं छेरी चराय ल जाहूँ त गोबर बिने ल जाय। ते छेरी चराय ल जास त गोबर बिने ल जाय। मैं छेरी चराय ल जाहूँ त गोबर बिने ल जाय। अरे ते एकर आगू कहीं बोलबे? तहन नी बाबू। हाँ। हमर दोनों झन के सारेगामापा होगे गा। वाह, घोंडुल, हैं? ये तोर सरगम मोला समझ नहीं आत रे। नहीं जाने। आहा। आजकल टीवी में कथे। का कथे? आजकल मोबाइल में कथे। का कथे? आई। आई। लड़कक ला। लड़कक ला। कृपया खाली स्थान भरो। कृपया, अच्छा हाँ, I love you. उसने किहिस मोला। हाँ। महूँ केहेंव ओला। हाँ। फेर केहेंव ओला। का? ए आ, हमर घर जाबे नहीं किके। हाँ। ओ कथे हव। फेर कथे घोंडुल, स्वच्छता अभियान के तहत हमर भारत सरकार घर घर शौचालय बनवाए हे। हाँ। तो आपके यहाँ पिताजी घर में शौचालय बनवाए हे त नहीं बनवाए हे? मैं केहेंव नहीं बनवाए हे। वाह, तुँहर घर शौचालय नहीं बनवाए हे, अउ मोला बिहाव करके लेगहूँ कथस, मैं नहीं जाऊँ तुँहर घर कह दिस बाबू। अरे, ये तो हमर शिक्षित बहू ल घलो ज्यादा पढ़े लिखे अइसे लगथे गा। हाँ। कतक तक पढ़े हे? 10वीं पास। ओहो, देख घोंडुल, आज मोर घर में खुशी के माहौल छा गे। हाँ। मोर दूनों बेटा मन साक्षर, मोर एक बहू शिक्षित, दूसरा बहू भी साक्षर हे। एकर से बढ़ के मोला का चाहिए? अउ तहू मन कान खोल के सुन लो, पढ़ाई लिखाई ले जी झन चोराव। आज हमर भारत सरकार ह पत्राचार के माध्यम से, ओपन स्कूल के माध्यम ले जगह जगह पढ़ाई के लाभ देवत हे, त तुमन काबर बइठे हो? तहू मन ह पढ़व, लिखव, शिक्षित बनव, साक्षर बनव। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।